प्रस्तुत है एकादश रुद्र मंत्र के षष्ठ मंत्र का 108 बार का जाप। ओम ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ओम नमः। ओम ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ओम नमः। ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ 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 नमः।
ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः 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 ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः
ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः
ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः ॐ ह्रीं ह्रीं सफल्यये सिद्ध्यये ॐ नमः